जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तभी सुबह के 8 बज गे हेवय, है ना, अउ हमन के चाय नाश्ता हो गे। अउ इती बर भाजी बनत हेवय। आज धूप हे ना, पानी नहीं गिरत हे, त बाहरे में चूल्हा बार दिए हे। अम्मा के फेवरेट साग, भाजी अउ खट्टा सब्जी। त ए हवय तीन पनिया भाजी संगवारी हो, अउ एमा सब चीज डला गे हे, बस थोड़ा से अउ पकही। त मैं ह बघारी के भी तैयारी कर लेथव। लहसुन वगैरह छील के तो रख लिए हव, ओला काट लेथव। अउ एती बर हे साबूदाना, कल के बड़ा बनाए रहेन ना, त थोड़ा से बच गे रहिस हवय, त वही रखा रहिस, त ओला अम्मा वो अच्छा से भिंगो दे हवय। त तोहर मामा उठही ना, अभी सो हवय, उठही त फेर एखर साबूदाना के हलवा बनही। कल बड़ा बने रहिस ना, त आज एखर हलवा बनाबो। अउ एती चाय वाले भी बर्तन रखा हे, एला मैं ह बाहर निकाल देथव मांजे बर। चिंटू, चिंटू। मिट्ठू, मिट्ठू। हर संगवारी हो, मैं हर तुहर मन के कटप्पा मामा, एती बर हे तुहर मन ह बनाते थे, जब बिहनिया के उठे तेतका टाइम के भात साग अउ नाश्ता बनाते थे संगवारी हो। तो वहाँ के हो गए हे, एती पिसा गे हे लहसुन मिर्चा के चटनी। अउ ये बना मोर बर नाश्ता। कल साबूदाना के बड़ा बनाए रहेन ना, त ज्यादा हो गे रहिस हे, ज्यादा कन फिलो डर रहिस हवय, त थोड़ा से बचे रहिस हे, जेकर अभी ओहा ये थोड़ा से? हाँ, त फिल के एतका कन होय हे। त अपन पति देव बर एहा नाश्ता बनावत हे। तहूँ खा ले। मोर बर नहीं बनावत हे। दोनों झन। मोर बर खास कर पर्सनली। अउ खाना भी बन गे हे, भाजी, का भाजी हो? तिरपनिया भाजी। सुनसुनिया, चरपनिया। सुनसुनिया। बोलते तो। कहे उहे लाए नहीं, मैं नाव लेवत रहिस हे। बता संगवारी हो कमेंट करके कैसे कहे तेला। मैं तो बता दे। बोलते तो सुनसुनिया। अम्मा कर बोल। ठीक हे गा, बोला कोई। तेला बनाए देथन, डिस्टर्ब नहीं करन संगवारी हो, इसे मत नमक ज्यादा डाल दिही या तो अउ कुछ मिर्ची उर्ची ज्यादा डाल दिही, तेखर ले अच्छा एला बनाए देथन। त एदे संगवारी हो, बन गे हे साबूदाना के हलवा, देख सकत हा, लजीज। अउ एखर प्लेट ए हा। अम्मा आज एकदम पूरा पिघल गए हवय, चाबे के जरूरत नहीं है ज्यादा। हाँ। क्या नहीं खाते? रात कल के बचे रहिस रोटी, तो चाय खा रहे हैं। खाए दे बाबू, खाना खाए दे रहिस, स्कूल जाही अभी। आओ संगवारी हो, तुहू मन मोर संग बैठ के खाहा। नहीं बाचिस तही। संगवारी हो, अभी 10 बजे पर सिर्फ 6 मिनट बाकी हे। अउ पापा चल दे हे स्कूल, अउ तुहर मामा भी गे हे स्कूल, है ना। अउ एती बर मैं अम्मा बैठे हन खाली पीली, अउ नल भी नहीं चले हेवय, त टेर टेर के आज नहाए ल पड़ही, है ना। कपड़ा नहीं धोवन। हाँ, थोड़ा देर में नहाबो अब टेर के। अभी तो नाश्ता पानी करे हन त। त अम्मा आप मन से करही थोड़ा बहुत गोठ बात। अब ऐसे तो सब आजकल के वहाँ जानकारी है कि काबर के कंप्यूटर के जमाना, ऑनलाइन के जमाना है। अब हमर समय में सियान मन के माध्यम से हमन ला सुने ल मिले, त धन के देवता कुबेर ला माने जाथे, है ना, सुने होहा। त एक दिन इच्छा रखिस कुबेर देवता ह भोलेनाथ लंग गइस के कहत हे, "महादेव, आज मैं खाना म आप मन ला निमंत्रण देथव, मोर घर चलव भोजन करे बर," कहत हे। त भगवान ह जान लिस। त कभी भी बेटी बेटा हो, मैं बतात हव कि धन के अउ बल के घमंड कभी मत करिहव। त कुबेर देवता तो जानिस नहीं, खाना के निमंत्रण दे ला बला लिस। त भगवान महादेव कहत हे कि ले ना गणेश जी ला लेग जा, भगवान अइसे कहत हे, त गणेश जी ला ले गए घर अपन भोजन करे बर। त एक एक से 56 भोग अपन बने रहे, वो गणेश देवता ला खवात रहे, वो गणेश देवता के पेट ह भरबे नहीं करे। अइसे तइसे ओकर धन संपत्ति पूरा खतम हो गए। अब कुबेर कहत हे, पूरा धन के संपत्ति के मालिक तो मैं हूँ, ये भगवान के पेटे नहीं भरत हे गणेश देवता के, अब मोर धन संपत्ति ह पूरा घट गए सब ह। अब रोवत रोवत महादेव लंग जात हे, कहत हे, महादेव भगवान, अब एकर हल तही निकाल, एकर समाधान, गणेश देवता के पेट नहीं भरे हे, अब आधा पेट मोर पीछू पीछू मोला अउ देखाय ल कहत मोर पाछू पाछू आ गे। अब कैलाश में दुनों झन कहत हे, तो पार्वती ले कहत हे, शंकर भगवान ह, माता पार्वती गणेश ला भोजन कराए कर पेट नहीं भरे हे कहिके। तो जेन ओकर घर में बने रहिस होही, भाजी चटनी कुछ भी होय, के 56 भोग माता रानी बना रहिस होही, अउ ओला थारी में धर के सुंदर ओकर बर पानी, साग, भात, दार, जेन भी रहिस होही, ला के गणेश देवता ले बेटा प्रेम से खा, अइसे कहिके ओला देइस। त वो अब अतका रहिस होही कि एक थारी रहिस होही, अब वो भगवान जमाना के बात हे, एके दू कौरा खाइस त गणेश देवता के पेट ह भर गे, ओम के डकार लिस। तब कुबेर देवता ह समझ गए अउ गणेश देवता के पेट ह भर गे। त उही ला कथे सियान मन ह के मंघा के बरसे अउ माता के परसे। भोजन परोसे बर यदि पेट ह कहूँ नहीं भरिस या धरती माता के प्यास खेती के नहीं बुझे, त फेर एकर ले बढ़ के संसार म अउ कोई चीज उपाय नहीं हे बेटी बेटा हो। अतके कहिके अपन वाणी ल मैं विराम देत हँव। अब जात हँव, जांगर प्लस नल हे ओला चलाहूँ अउ स्नान हूँ। टेढ़ टेढ़ के कह दे। त एदे संगवारी हो, सब देखत हव, बाल्टी उल्टी मन सब खाली खाली, एमा पानी रिहिस ना, त एले दे मांजे धोए बर एमा दुनों म भरे हव। अउ बर्तन ला मांजना हे मोला जल्दी से। अउ देखत हव, सब खाली पड़े हे, काबर के ए नल ह चलथे ना दे, त सब भरा रहिथे। अउ एमा त थोड़ा जांगर लगथे, टेर टेर के नहाए ल पड़थे। अउ एती ड्राम भी, एदे आधा ड्राम हेवय, है ना, लेकिन ड्राम के नइ नहान, टेर टेर के नहाबो। अउ पहिली बर्तन ला मांज लेथंव, ओखर बाद फिर झाड़ू उड़ू लगा के फिर नहाहूँ, है ना, झाड़ू पोछा करे के बाद। तो चला, मैं जल्दी से पहिली बर्तन मांज लेथंव। एमन पूरा खाली तो मजा नहीं आथे, भरे रहिथे ना, तभी अच्छा लगथे, है ना, नहीं तो खाली रहिथे ना, तो एकदम सुन्ना सुन्ना लगथे। ओती चूल्हा, अब फिर पानी ही गिरही ना, त एला अंदर करही। एम बनाए हंव मैं खाना, और गणेशू और मंगलू अभी का टाइम नहीं होय, ओमन ला नहाना हे। तो चलो, मैं बर्तन मांज लेथंव पहिली। तो संगवारी हो, बर्तन मंजा गे अउ मतलब दू टब पानी भी टेल डरे हंव मोर अउ अम्मा के नहाए बर, है ना। अब झाड़ू लगाए के बारी, तेती बर बिस्तर मन ला पहिली मैं ह सही कर लेथंव, ओखर बाद फिर झाड़ू लगाहूँ। ते झाड़ू भी लाके रख लिए हंव। अउ एती आईना देखा, एती आईना अउ एती आईना, दोनों साइड आईना ही आईना हे। तो चला, पहिली एला सब सकेल लेथंव, ओखर बाद फिर आप मन से मिलथंव।